सिंध में जेका वोकेशनल ट्रेनिंग आहे ऐं टेक्नीकल ट्रेनिंग आहे उनजे लाइ तमामु घणो कमु कयो आहे ऐं कल्ह असां हिन खे पंहिंजी सूरमी करे पेश कयो इन ई करे त हुन तमामु सुठो कमु कयो आहे ऐं तमामु दिलि सां कमु कयो आहे सो हाणे उहा तव्हांखे एकी सदीअ में सिंध में कहिड़े क़िस्म जी तालीम ॾियणु घुरिजे उन ते तव्हांखे पंहिंजो लेक्चर ॾींदी अहिड़ी डिप्रेसिंग सिचुएशन हायर एजुकेशन कमीशन जी ॿुधण खां पोइ यकीन कयो त जेके मां उत्साह भरिया एग्ज़ैम्पल सेट कया हुआ अधि त निकिरी विया आहिनि वाइप आउट थी पर आख़िरि में जेको अर्फ़ाना मला अगेन हिकिड़ी माउ जे हवाले मा सां असांखे वरी हिकु उत्साह वारी ॻाल्हि ॿुधाए वई जंहिं मां मूंखे थोरी जागी वरना गज़ल खे मूं चयो पिए गज़ल ॾाढी डिप्रेसिव सिच्वेशन आहे ऐं मां हुन में वञी सेशन चैलेंजिंग अॼु जो मुंहिंजो टॉपिक आहे सिंध एकवीह सदीअ में इलाही वॾो टॉपिक आहे इन ते टाइम खपे पर अधी चयो सिर्फ़ु वीह मिंट आहिनि कोशिशि कंदसि त ॿिनि हिसनि में इन खे विरायां थोरी ग़रीबा कंदसि घणी न ऐं उनखां ऑप्शन्स वे फॉर्वड त असां छा आख़िर इन चैलेंजिंग सिचुएशन में जिते असांजो नौजवान उन सिचुएशन में आहे जिते उन खां राह नज़र नथी अचे स्टेट बिल्कुलु बि सीरियस न आहे टूवर्ड्स एजुकेशन त आख़िर छा कजे हिन ॻाल्हि खां असां अॻिते वधायूं था त दुनिया में लिट्रेसी जी डेफिनेशन छा दुनिया में लिट्रेसी जी हाणे डेफिनेशन आहे जंहिंखे कंप्यूटर हलाइणु अचे ऐं असां अॼु ताईं इते बीठा नालो लिखणु अचे नालो पढ़णु अचे बस जो नंबर पढ़णु अचे या टिकट जो टाइम ॾिसणु अचे इहा लिट्रेसी जी डेफिनेशन आहे इन मां असां सम्झी सघूं था त सिंध एकवीह सदी में अञा किथे बीठी आहे हाणे इन जो उहाण त तव्हां सभिनी जे साम्हूं हुया असांजा तमामु हाई लेवल जा उस्ताद प्राइवेट सेक्टर पब्लिक सेक्टर जा ॿुधाए विया त छा पर नेठ त छा यूनिवर्सिटी में जेके असांजा नौजवान शागिर्द ऐं शागिर्दाणियूं पहुचंदा आहिनि या यूनिवर्सिटी जंहिंखे एड्रेस करे सघी थी कैटर करे सघे थी एकोमोडेट करे सघे थी उहो हार्डली ट्वैंटी फाइव पर्सेंट ऑफ द पॉपुलेशन आहे जॾहिं त असांजी जेकी पॉप्युलेशन आहे यूथ जी उहा सिक्सटी थ्री टू सिक्सटी फाइव पर्सेंट आहे यूथ बल्ज छा असां कॾहिं सोचियो आहे त उहे काॾे वेंदा आहिनि यूनिवर्सिटी में बि सभु नथा पहुची सघनि त आख़िर उहे वञनि काॾे था हर स्टेट जीअं हर मुल्क जीअं पाकिस्तान जे अंदरु स्पेशली सिंध जे अंदरु टेक्नीकल ऐं वोकेशनल एजुकेशन जा बि इदारा ठहियलु आहिनि तमामु घणी तइदाद में ऐं उहे मुख़्तलिफ़ बैनर्स जे अंदरि कमु कंदा जीअं हाणे मां अगरि चवां स्टेप्ट सिंध टेक्निकल एजुकेशन वोकेशनल अथॉरिटी वरी उन सोशल वेलफेयर बि वोकेशनल इदारा खोलिया आहिनि एस बी टी आहे सिंध बोर्ड टेक्नीकल एजुकेशन आहे उनखां टी टी बी ट्रेनिंग सेंटर आहे इन जे बावजूदि छो असां सभई मजमूई तौर ते अनस्किल्ड सॾिया था वञूं अञा ताईं असां वटि स्किल्ड वर्कफोर्स न आहे नंढिड़ो एक्ज़ाम्पल ॾियां त हाणे असां हब में हिकिड़ो इदारो टेक ओवर कयो आहे सेंटर ऑफ एक्सीलेंस हब जेको कंहिं ज़माने में जर्मन्स इस्टेब्लिश कयो हो ऐं उन्हनि पाण हलायो हुओ इदारो उन्हनि छो इहो इदारो, इदारो इस्टेब्लिश कयो हो त जर्मनी जी पॉपुलेशन छो जे एजिंग पॉपुलेशन आहे कई वेस्ट ल्क आहिनि उन्हनि खे इहो तमामु वॾो इशू आहे चाहे उहो जापान असांजे एशिया जो हुजे या यूरोप जो जर्मनी हुजे या अमेरिका जो को स्टेट हुजे हुननि इहो इदारो इन करे ठाहियो त हिते वर्कफोर्स स्टे पंहिंजो ट्रैंड स्किल्ड वर्कफोर्स तयारु करे असां जर्मनी मोकिलींदासीं बदकिस्मती मुल्क़ जी जॾहिं हुननि इहो इदारो छॾियो इस्टेब्लिश उते जेकी उन्हनि मशीनरी लॻाई हिन वक़्तु जी अॼु जी ॻाल्हि थी ॿुधायां त लेवल टू जी मशीन्स खे ऑपरेट करणु वारो मूं वटि को फैकल्टी न आहे चारि दफ़ा असां एडवरटाइज़मेंट ॾेई चुका आहियूं प्रिंसिपल जे लाइ प्रिंसिपल अचण लाइ तयारु नाहे बजट खे मल्टीप्लाए छा उनखे मां अलाए केतिरा पर्सेंट घणे घणो मथे खणी आयसि त ठीकु आहे भला हेतिरनि पैसनि मां अचे इस्लामाबाद में हिकिड़ो पठाण मजबूरनि मूंखे घुराइणो पियो जंहिंजे लाइ मूंखे ॿुधणो पियो मैनेजमेंट जो त तोखे पूरी सिंध मां को माण्हू न मिलियो हुओ जो तूं पठाण घुरायो ऐं ख़ैरु उनखे बि असांखे जवाबु ॾियणो पियो हिकिड़ो सिंधी मूंखे मिलियो सखर जो सिर्फ़ु ज़ात ॿुधाईंदसि नालो न चांडियो मूंखे चई त ची, मां इनजे करे थो कराची अचणु चाहियां जो असांजा क़बाइली जहिड़ा आहिनि ऐं मुंहिंजी जेकी आहे ख़ानदानी दुश्मनी हले थी ऐं मां उते महफ़ूज़ न आहियां मां पढ़ियल लिखियल माण्हू आहियां मास्टर्स कई आहे एमफिल थियल आहे ऐं पी एच डी में एनरोल आहियां तव्हां महिरबानी करे मूंखे हिते मौको ॾियो त मां अचां ॾाढो सुठो ज़बरदस्तु अच्छा अचो तव्हांखे रहणो पवंदो हुते ची रहंदसि न छाजे लाइ त मुंहिंजी ज़ाल आहे मुंहिंजा ॿार आहिनि ऐं उन्हनि जी बि एज्युकेशन मूंखे कंटिन्यू कराइणी आहे ठीकु आहे हुते आसपासि मां स्कूल वग़ैरह तुंहिंजे लाइ ॾिसां थी राइश बि फ्री कयूं था तूं अचु हाणे मां सिर्फ़ु ॿुधायां थी हिन क़ौम जो मिज़ाज ची न मैडम

पर अठ महीना में महिनत केरु करे हीअ असांजो मिज़ाजु आहे हीअ असांजो रवैयो आहे असांजो सेक्रेटरी बोर्ड ऑफ गवर्नर आहे शाह साहिबु सुहिल अकबर शाह साहिबु उन मूंखे चयो मैडम तव्हांखे ॾाढी तकलीफ़ पई थी थिए तव्हां इलाही चैलेंजेस में आहियो भला ॿ टे माण्हू मां रिकमेंड कयां मुंहिंजो सर बिल्कुलु तव्हां रिकमैंड कयो हिकिड़ो इंजीनियर आहे छोकिरो सिंधी आहे बेरोज़गारु आहे पहिरां विंड मिल में किथे कमु करे पियो पर हाणे चाहे थो त मां टेक्नीकल वोकेशनल एजुकेशन में अचां ऐं ही तव्हां वटि जनरल इलेक्ट्रिशियन पढ़ाए सघे थो ठीकु आहे सर मोकिलियोसि पर उते रहणो पवंदुसि या त घुरायोसि मूं वटि आयो नौजवान ॾाढो हैंडसम सुठो छोकिरो पुछियोमांसि बाबा नौकिरी छो छॾी चई मैडम उहो मथे चढ़णो पवंदो हुओ विंड मिल वारो ऐं मुंहिंजे हीअ मिज़ाज में न हुओ मूंखे मथे में ॾाढा चकर ईंदा हुआ सुम्ह नौकिरी छॾी पघारु घणी आई पघारु पंजानवे हज़ार लमसम मूंखे मिलंदी ठीकु हाणे ॿुध मां तोखे नौकिरी त रखां थी ऐं तोखे लास्ट तोखे रहाइश फ्री आहे मां तोखे हाणे ई नंबर टू ठाहिण जे चकर में आहियां त उते प्रिंसिपल ईंदो पर छो जो तूं यंग आहीं तुंहिंजो एॾो एक्सपीरियंस न आहे त तोखे वञी उते रहणो आहे ऐं पोइ अॻिते हली तूं प्रिंसिपल थींदे चई हा मैडम ऑफर सुठी आहे पर मां उते रहंदसि न छो मां घर जी मानी खाईंदो आहियां मां ठीकु आहे दादा हाणे हुते बोर्ची त मां नथी अरेंज करे सघां हिकिड़ो रूम हूंदो हुते ओवन ॾींदसि फ्रिज हूंदी इंटरनेट हूंदी ए सी बि ॾींदासीं छो त तोखे मां वाइस प्रिंसिपल जो सोचां थी त रखां छो जो मूंखे ईअं करिणो पवंदो पूरे बलोचिस्तान मां त मूंखे माण्हू न मिलिया पर सिंधियुनि खे हुते छो जो हब इज़ द पार्ट ऑफ कराची बिफोर वन यूनिट इट वॉज़ द पार्ट ऑफ कराची हुते आफ्टर वन यूनिट बलोचिस्तान जे हद में अची वियो मुंहिंजे लाइ त हब कराची आहे जीअं घारो मुंहिंजे लाइ कराची आहे ख़ैरु इहा ॻाल्हि हिते थी ख़तमु उन खां पोइ हाणे असां हिकिड़ो रिटायर्ड माण्हू हायर कयो आहे उनजो नालो नथी ना ॿुधाए सघां उन चयो मैडम मां वांदो वेठो आहियां सॼी उमिरि फील्ड जो कमु कयो आहे मां ॾिठो आहे तव्हांजा ॾाढा ज़बरदस्तु कमु आहिनि एक्सपोयर बि आहे ऐं मूंखे तव्हां प्लीज़ रखे ॾिसो त मुंहिंजे सर मां तव्हांखे रखे रखण लाइ बिल्कुलु राज़ी आहियां ऐं मूंखे ख़ुशी थींदी ऐं तव्हां छो जो बलोच बि आहियो त बलोचन खे मुंहुं बि ॾींदव छो जो अॻियां बलोच लिखियल अथसि इनजे लाइ मुंहिंजे लाइ आसानी थींदी पोइ कॾहिं खां त अचो चई मैडम मूंसां हिकिड़ो मसिलो आहे कहिड़ो हाणे मुंहिंजी ज़ाल चए थी त तूं पंज ॾींहं उते रहंदे त मुंहिंजे सर ॿ ॾींहं इनफ आहिनि तव्हांजे घर वञण जे लाइ सैटरडे संडे तव्हांजो ऑफ हूंदो ख़ैरु हुन हामी त भरी आहे हाणे हुन ज़ाल चैलेंज पंहिंजी जाइ ते आहे उनसां ॻाल्हाइबो ज़रूरु हुनखे मिंथ मेड़ कबी पर आसिरो मिलियो आहे त मंडे ते अचे थो सभु दुआ कजो त एटलीस्ट इहो हब इंस्टीट्यूट ऑफ टेक्नीकल एजुकेशन हली पवे ताज़ो हाणे मां दुबई वयसि ग्लोबल एजुकेशन सोल्यूशन एंड सप्लाइज़ कॉन्फ्रेंस हुजे पूरी दुनिया जा माण्हू हुते आया हुजनि इंक्लूडिंग असांजो पाड़ेसरी इंडिया मां ॻोल्हींदी रहियसि ॻोल्हींदी रहियसि किथे को मूंखे पाकिस्तान जो स्टॉल मिले किथे को पाकिस्तान जी का प्रोडक्ट मूंखे नज़र अचे उते डिफरेंट सेशन हुआ मल्टीपल शयूं हलनि पियूं

तव्हां चपल ठाहियो मोबाइल जो ई केस ठाहियो तव्हां प्लास्टिक जा टॉइस ठाहियो या इहे जेके पाउच आहिनि तव्हां पाए वेठा आहियो हिन बेज जा, जा विदइन मिनट्स इंस्ट्रक्शन ॾियो त मूंखे वीह पाउच खपनि वीह पाउच निकिरंदा उहो मटीरियल उनजो जेको आहे जीअं आम प्रिंटर हूंदो आहे उनजो पनो हूंदो आहे हिन जो प्लास्टिक जो मुख़्तलिफ़ कलर जूं तारूं हूंदियूं आहिनि हाणे उहो उहे प्रिंटर्स असां वटि मौजूदु आहिनि पर असांखे उन ते कमु करणु नथो अचे इहा असांजी बदकिस्मती जी हद आहे ऐं उहा छो आहे थोरी अञा छा में ग़रीब आहे उहा इन जे करे आहे जो लास्ट टाइम हाणे मुंहिंजी सेक्रेटरी यूनिवर्सिटी बोर्ड्स जे सेक्रेटरी सां मुलाक़ात थी मूंखे चई मैडम तव्हां हाणे आज़म टाउन एडॉप्ट कयो आहे ऐं इनिशियली त तव्हांजी सुठी प्रोग्रेस आहे असां चाहियूं था ॿ सौ उणवंजाहु इदारा आहिनि टेक्नीकल वोकेशनल एजुकेशन जा सिंध में रुॻो ॿ सौ उणवंजा उन्हनि मां तव्हां ॾिसो त हलनि कहिड़ा था ऐं जेके नथा हलनि एटलीस्ट हर डिस्ट्रिक्ट मां तव्हां हिकिड़ो इदारो खणो त मुंहिंजो मास्तर मूंखे खणण में को मसिलो कोन्हे पर जेको चैलेंज लास्ट टाइम आज़म टाउन खे मूंखे हिन स्टेट हिन गवर्मेंट हिन सरकार ॾिनो आहे उनखां पोइ मूं बस कई छाजे लाइ त या त असां कमु कयूं या बेरोक्रेसी जा एतिरा प्रोसीजर्स आहिनि एॾा प्रोसीजर्स आहिनि जो सॼी तव्हांजी एनर्जी उनमें हली थी वञे त चईं नेठि छा कजे मुंहिंजो नेठि इहो करे सघिजे थो त तव्हां पाण सिलेक्ट कयो इदारा ऐं असांखे ॿुधायो असां उहो टेक कंदासीं नंढिड़ो एक्ज़ाम्पल थी ॾियां हाणे हिकिड़ी मीटिंग थी हुजे उन में लास्ट सी एम साहिबु चयो त छो जो हीउ कमु ॾाढो ज़बरदस्त थो थिए ऐं इहे ॿ टे करोड़ त कुझु ई कोन्हनि जेकॾहिं इहे मां ॿ टे करोड़ इन्वेस्ट थो कयां हिन यूथ ते हिन नौजवाननि ते त हीअ अरबे रुपियनि जो नाणो कमाए ॾींदा फ्रीलांसिंग में ग्राफिक डिज़ाइनिंग में वेब डेवलपमेंट ॾे या इंडस्ट्रियल कोर्सिस में सो तव्हांखे हीअ असां फंडिंग ॾियूं था जेका जेको सेक्रेटरी आहे उन ख़त ई सॼो ग़लति लिखियो आहे असांजे ख़त जे मथां उन जेकी मिनट्स ठाहिया उन में हेल्थ डिपार्टमेंट ॾियणी छॾियईं जॾहिं गवर्नमेंट ख़तमु थी असां सबमिट कयोसीं हुननि चयो बाबा हे त हुननि चयो हेल्थ डिपार्टमेंट खे पैसा ॾींदासीं सो ज़ेबस्टेप टेक केअर आहे वरी उनजे पोयां वरी ज़ीरो खां कहाणी असां शुरू कई आहे हल हलां हल हलां हले थो आज़म टाउन जी हीअ बजट जेका ॾियणी हिकिड़े सेक्शन ऑफिसर हुन में डेट लॻाई एकटीह अक्टूबर जी जाइ ते नवंबर एकटीह थींदो ई कोन एक। एकटीह नवंबर हणी छॾी जॾहिं इहो लेटर वियो आहे वा, त वापसि आयो हुननि चयो बाबा हे हिन लेटर में त डेट ई ग़लति लिखी पई आहे वरी वापसि यूनिवर्सिटी बोर्ड ॾे विया आहियूं त सर प्लीज़ कर ले हिनखे इहा करैक्शन कराए ॾियो लैटर नओं कढो हाणे तव्हां मूंखे ॿुधायो त अगरि अहिड़ा नंढा नंढा चैलेंजेस बज़ाहिर ईंदा त तव्हांजी एनर्जी कम में हूंदी रेक्टिफिकेशन में हूंदी या तव्हां वाकई बि पंहिंजो जेको असल ऑब्जेक्टिव आहे विज़न आहे कम जो उहो करे सघंदव ॾाढो ॾुखियो आहे ख़ैर अहिड़ा कई मूं वटि किसा आहिनि सो तव्हांखे वधीक बोर नथी कयां हाणे अचो ॾिसूं त असां आख़िर करे छा था सघूं स्टेप्टा पंहिंजो रोल न थी निभाए ठीकु सोशल वेलफेयर अच्छा इहो हिकिड़ो ॿियो किसो ॿुधाए छॾिजो लास्ट वीक मां थर वई हुअसि मूंखे कंहिं चयो त नगर पार्कर में सोशल वेलफेयर जो हिकिड़ो ॿ एकड़नि ते ठहियलु सुठो इदारो आहे तव्हां महिरबानी करे ॾिसो हले कोन्ह थो प्रिंसीपल बि आहे स्टाफ बि आहे पघारु असांजी फुल पई थी वञे उन जे लाइ छा कजे औरतुनि जे लाइ निजो माइन जे लाइ वियसि मां हुते ॾिसी हैरानगी थी फरंड में, फरंड में एक एक ती ती त उहो फ्रंट में फ्रंट में हिकिड़ो वॾो प्लॉट छॾियलु हुजे उनखां पोइ हिकड़ी ॿी बिल्डिंग पोइ अंदरि ॿ अढाई एकड़नि ते हिकिड़ी बहितरीनु आलीशान बिल्डिंग ठहियलु हुजे लॻे पियो त हा बाक़ी हिकु सुठी बिल्डिंग ठहियलु आहे

चीं हा मुझ मंथली मिलंदी अथई चीं हा मुंहिंजो देरि बि न थींदी आहे ची न मुंहिंजो पढ़ाइण में हिकिड़ो ॿरो अथव हिकु हिकु मूंखे स्टूडेंट नज़र त कोन थी अचे कुर्सियूं सभु भॻल टुटल हीअ आहे सिंध जेका एकीहीं सदी में बीठी आहे ॾिसो हिन वक़्तु जेको पैनल हुयो असां वटि उन्हनि चयो यूनिवर्सिटीज़ जी ॻाल्हि कयूं बिल्कुलु ठीकु सही चयनि उन्हनि जी छा में ग़रीब ठीकु हुई पर ॻाल्हि इहा आहे त सभु यूनिवर्सिटीज़ में न पहुचंदा जेके यूनिवर्सिटीज़ में नथा पहुचनि आख़िर त काॾे वञनि पूरी दुनिया में सुधरियल मुल्कनि में सभु यूनिवर्सिटीज़ में न आहिनि वेंदा अमेरिका में बि कोन था वञनि यूरोप में बि कोन था वञनि उहे स्किल डेवलपमेंट ॾे ईंदा आहिनि कम्यूनिटी कॉलेजिस में ईंदा आहिनि पर बेसिक एजुकेशन पंहिंजी लाज़मी उन्हनि खे वठिणी हूंदी आहे त जीअं माणप अचे छो जो त एजुकेशन जो मतिलबु नौकिरी न आहे रुॻो बाशूर थियणो आहे माण्हू थियणो आहे इंसानु थियणो आहे पोइ असांजी सरकारी इदारा त ठाहिया आहिनि पोइ भेयारो मददगार आहिनि वरी बी बी एस वाए डी बि प्रोग्राम शुरू थियो स्टार्ट त ज़बरदस्तु विज़न सां हुयो पर उनखां पोइ दुनिया खे ख़बर आहे त उहो हर साल अगरि चालीह हज़ार स्किल डेवलपमेंट यूथ ॿाहिरि निकिरे थो आखिर वञे काॾे थो मूंखे त ट्रेनर्स ई नथा मिलनि यकीन कयो यकी मुंहिंजे लाइ एॾो चैलेंज हूंदो आहे को बि नओं ट्रेड शुरू करणु मूं गॾु मुंहिंजी एक्स कलीग सना वेठी आहे ख़बर हूंदसि त असांखे ट्रेनर कोन्ह मिलंदो वा जी आई एड सां असां इनजे करे एम ओ यू साइन कयोसीं त ॿियो कुझु न खपे तव्हांजो असांजी महिरबानी करे कैपेसिटी डेवलपमेंट कयो सिर्फ़ु असांजी कैपेसिटी डेवलपमेंट कयो हिन वक़्तु पाकिस्तान जर्नली ऐं सिंध स्पेशली जंहिं बोहरान खां गुज़री रहियो आहे मां त हैरान आहियां त असां वटि स्किल्ड वर्कफोर्स आहे ई न लास्ट टाइम जापान जी एम्बेसी मूंसां कॉन्टेक्ट कयो त असां चाहियूं था त तव्हां सां गॾु असां एम ओ यू साइन कयूं छो जो पाकिस्तान सां हुननि कयो आहे लेकिन सरकारी तौर ते को रिस्पॉन्स न आहे त असां वटि छो जो एजिंग पॉपुलेशन घणी आहे त मुख़्तलिफ़ ट्रेड्स में ट्रेंड यूथ असांखे खपे ऐं उनजे लाइ बेसिक रिक्वायरमेंट इहा आहे त जैपनीज़ उन्हनि खे सिखणी आहे ऐं उनजे लाइ असां तव्हांखे माण्हू ॾियण लाइ बि तयारु आहियूं माण्हू बि जॾहिं अची था वञनि मसलो हिते वरी तव्हांखे ख़बर थर में जॾहिं चाइनीज़ किडनेप मतिलबु एतिरी वॾी सिक्योरिटी जो आख़िर ज़िम्मो केरु खणे एस अ प्राइवेट इंस्टिट्यूशन एॾा वॾा चैलेंजेस आहिनि जो अगरि तव्हां कुझु करणु चाहियो बि त नथा करे सघो पर इन जे बावजूद जेका सुठी ॻाल्हि आहे उहा इहा आहे त असां पंहिंजे तौर ते जेके असांजा चैप्टर्स आहिनि उन में बिज़नेस इंक््यूबिशन सेंटर्स इस्टेब्लिश करण शुरू कया आहिनि ऐं हिकिड़ो बिज़नेस इनक्यूबिशन सेंटर डॉक्टर मोहम्मद सलमान शेख खे एप्रिशिएट कंदे नाले सां असां नवाबशाह में नु� हिकिड़ो लाड़काणे में ऐं हिकिड़ो हैदराबाद में क़ाइमु कयो आहे जंहिंजो मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त नौजवान छोकिरो या छोकिरी अचे उनखे लैपटॉप इंटरनेट बिजली कंड्यूसिव इनवायरमेंट ॾियूं ताकी उहे घटि में घटि ॿाहिरां जेके हुनखे ऑडर्स मिलनि था फ्री लांसिंग करे सघनि ऐं पाकिस्तान इन शइ में काफ़ी अॻिते बि आहे इहे सुठा अंग अखर आहिनि असां वटि त पाकिस्तान नंबर टू आहे परहैप्स इन फ्री त हाणे असांजी सोच इहा आहे ऐं गवर्नमेंट खे बि ज़ाहिर असां इहा गुज़ारिश कंदासीं ऐं असां हिकिड़ो प्रोपोसल मोकिलियो बि आहे त ॿियो न त हर डिस्ट्रिक्ट लेवल ते जेके तव्हां जूं ईअं ई बिल्डिंग्स पयूं आहिनि वॾेरनि जूं उतांकूं सरकारी ख़र्च वारियूं उते असांखे बिज़नेस इंक्यूबीशन सेंटर इस्टेब्लिश करण जी इजाज़त ॾियो उनजी स्पोंसरशिप बि असां पाण था खणी तव्हां असांखे पेसा बि न ॾियो रुगो जाइ ॾियो छो जो हिकिड़ो इंफ्रास्ट्रक्चर ठाहिण में चङो ख़ासो नाणो खपंदो आहे ऐं इहे पेसा बि असां ऐं तव्हांजा आहिनि टैक्स पेयर जा आहिनि इहे ख़ामखा बिल्डिंग पई आहे उहो असांखे उहो बिल्डिंग इस्तेमालु करण जी इजाज़त ॾियो इतफ़ाक़ सां गवर्नमेंट चेंज थी वई केयर टेकर गवर्नमेंट खे चेर्� अहिड़ा डिसीशन फ़िलहालु नथी खणे पर मां उमेदु रखां थी त हीअ सिंध ईंदड़ जेका बि डेमोक्रेटिक आई आर उहा कुझु न कुझु ॿूटो ॿारींदी जेकॾहिं न त असां तव्हां सभु जेके वेठा आहियूं सिंध जा सुजाॻ ऐं सुजाण माण्हू छो जो जेके सुजाॻ आहिनि उहे ई हिते वेठा आहिनि जेके सुजाॻ न आहिनि त आया बि न आहिनि त इहे जेके सुजाॻ माण्हू वेठा आहिनि फुड़ी फुड़ी तलाउ किथे न किथे पहुचंदासीं ऐं मेला अगरि ईअं मचंदा रहिया हर साल असां हिट कंदा रहियासीं ज़हननि खे दिमाग़नि खे माइंड्स खे त ज़रूरु अंग अखर मल्टीप्लाए न सही पर एडिशन ज़रूरु थींदी थी। सो so, मायूस न थियो असांजा नौजवान यकीननि अॻिते ईंदो चैलेंजेस आहिनि ऐं उन्हनि चैलेंजेस खे गॾिजी मुंहुं ॾिबो हाणे इदारा सिंध जी सूरमियूं हेड कनि थियूं ऐं हाणे असांजा इदारा असांजी नौजवान छोकिरियूं छोजो जंहिं छोकिरीअ खे सिर्फ़ु प्लेटफॉर्म मिले थो न अपॉर्चुनिटी मिले थी न उहो एक्सिल करे थी इहो मुंहिंजो यकीन आहे सिंध खे सुधारींदी ऐं जीआरींदी सिंध जी औरत सिंध जी सोर में थैंक्यू